presented by Jordar Music. पहले नजर में यार हो गइल प्यार दिल में ओकरे बखोद। पहले नजर में यार हो गइल प्यार दिल में ओकरे बखोद। इहे सोचतानी रोज कैसे करी प्रपोज, कैसे करी प्रपोज। इहे सोचतानी रोज कैसे करी प्रपोज, कैसे करी प्रपोज। बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपर। जहिया से देखले बानी दिल बेकरार बा, नैना निहार रहिया बस इंतजार बा। हो जहिया से देखले बानी दिल बेकरार बा, नैना निहार रहिया बस इंतजार बा। मुस्की चवनिया वो कर भर देला डो जमाना में अटकल बाबूज। इहे सोचतानी रोज कैसे करी प्रपोज, कैसे करी प्रपोज। इहे सोचतानी रोज कैसे करी प्रपोज, कैसे करी प्रपोज। राइटर नीतीश लाल यादव तू ही समझाव, करी जिहाद कैसे हमके बताव। श्याम बाबू मस्तानी तू ही समझाव, करी जिहाद कैसे हमके बताव। मिथल समाही तनी तू ही सिखाव, कैसे देह बपोज। इहे सोचतानी रोज कैसे करी प्रपोज, कैसे करी प्रपोज। इहे सोचतानी रोज कैसे करी प्रपोज, कैसे करी प्रपोज।